चलो रे बाहुबली के नाती हो, छत, त, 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 त। होट, होट, इही हमर टेपरी डोली हरे बे बछवा हो, इही में रुको। हाँ, बने खेत ला देख ले रहा रे साले बछवा। पूरा खेत ला तुमन ला जोतना हे, ओखर बाद तुमन ला छुट्टी देहूँ, ये पानी देवा। चल पहिली नंगर ला फांद लेथंव, नहीं ते सारा मन ह पल्ला कदे डहर भागही त पता घलोक नहीं चलही। चल रे गोल्लर अउ भैंसी, मोर खेत ला जोत दा, तहन तुमन ला 10-10 रुपया के पार्ले जी खवाहूँ। फेर कइसे रुक गे भैंसी बछवा हरे, एखर दाई ल मारा तेन मन ह बने रेंगत घलोक नहीं हे। छो, छो, त, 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 चल रे, वाह, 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 कइसे करत हे साले मन ह काम के बेरा में? तुमन एक ठन नांगर ला नहीं झिक सकत हो रे, सारा भैंसा कोढ़िया लाल हो। गांव गली में लड़ाई झगड़ा करे बर तो आगू हो जात हो बेटा। का करंव, ये सारा कोढ़िया मन तो रेंगत नहीं हे रे। कइसे रे भोभला, का हो गे रे? तोर बछवा मन कइसे ढेरिया दे हे, एको कन नहीं रेंगत हे, खाए पिए नहीं दे हे, तइसे लगथे। ये सारा मन ह तो एको कन काम बूता करेच नहीं हे रे भाई, त मैं ह कहाँ खाए पिए ल दूहूँ ये मन ला? त तोर खेत ले जोतस नहीं रे, काला देखत हस बोकर बोकर? अउ देख ना भाई कड़ही, ये सारा मन ला गांव गली ले धर के ला परे हंव, चल रे मोर डोली ल जोते लगहू कहिके। अउ ये देख ना नांगर फांदे हंव, बेटा मन ह ठक ठक ले खड़ा हो गे। त बेचारा